पिले पिला दे हिला दे कमरिया पिले पिला दे हिला दे कमरिया पिले पिला दे हिला दे कमरी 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 पिले पिला पिले पिला दे हिला दे कमरी नया बजा फास्ट मारी टेंशन छा गइल बा हमारा माल के मोबाइल धरा गइल बा तो कीन के दे देगो चाहे खोज कहां भुलाइल लोगला पटीदार हो सो कर हेलो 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 चिक हेलो चलिए बहुत सुंदर गीत संगीत अभी हमरा केकरा से सुदर्शन भैया रेशमा भौजी के डुबिट प्रसंग काहे हमारे बेर सिटिया बता तू हां अभी बोलतो बड़ा तू सिटिया तो बड़ा बोलतो बड़ा निमन काम कर जाला तो बोला जाला का होता है ये तो थी होता ये बलिया से लेकर बनी का सिटिया हम हेलो ओकर इंजीनियर तू हवा हमन के गा सकत न जा सिटी उटी मत देव ऐसन बनाओ वाह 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 चलो जाओ भैया भौजी बहुत सुंदर गीत संगीत जौना के जवाब नहीं है आज हमारे यूपी बदनाम बा बिहार का अपेक्षा कि भाई बलिया में दारू चलता अब बिहार में नीतीश कुमार जी बंद करा दिल बड़ा बाकी बन बा
रवा दारू के आड़ लेके दारू का आड़ लगे रवा प्रचार करतनी रवा बढ़ावा देतनी ओकरा के रोकत नहीं की बाद में गाना खत्म होता बताई है मेहरारू दारू पियला में चढ़ के काढ़त नहीं रवा मंच पर पटोक के चढ़ के ओकरा पर बाप हो बाप हाथना गोर बाड़ी कतना जगह करिया हो जाए महाराज बिहार में बड़ा ऐसा कौनो जगह नहीं है हमनियों को रोज बिहारे घूमत नहीं जा जब होम डिलीवरी बा तनी माल टाठ लगता बाकी ऐसा कौनो धरती नहीं है हमार नाम मिलत होके होम डिलीवरी बा पैसा फोन पर दी तो गिलास चिखाना आ बोतल संग अच्छा रोज गावत नहीं नो अपन मंडली करवा मना ले तो हम जान करवा पूरा विश्व पर विजय प्राप्त कर ले ये मंडली में कौन जना ने रोवा ना पी ले हम जानते हैं अभी मशीन ही फूके वाला मजा पकड़ा जी हाउ पैड वाला हो जने उल्टी करत रहना पी के ओ जने उल्टी करता ठकाई चारा गिरजा जी गइल बड़े अभी ठकाई जाके मुंह में जाली मशीन पकड़ा जी दिखाई तो तनी चुन बाबा बाकी गीत संगीत रवा जन गावत नहीं उ गीत संगीत ना हो रवा में से खाली रोल घिंच दिहल जाओ रोला बा तो गायकी में रवा जानना हो बाकी तबो बाजार में बानी तो माई के कृपा बा बाकी हम जब आइल बानी तोरो सबके एगो दुगो गीत निमन सुनाइए के जाए कैसे कि हमार बाजार गायकी पे बा यहाँ सबके बाजार है घोड़ी पे बा घोड़ी पर 16 वर्ष से घोड़ी पर चढ़ता नहीं आए नेताजी कैसन नहीं भाई बानी कैसन भाई बानी की एको दिन रुआ चढ़े के हमारा के नहीं दे अब घोड़ी पर भाई रखल बा तो ना चढ़ सकल आदमी महाराज घोड़ी है तन एक दिन दी कि हम चढ़ हे घोड़ी ए घोड़ी सावरिया सावरिया ए सावरी हेलो एक और उठा के रखो कौन में सिटी में देखो भैया हमार कहते नहीं कि 7 वर्ष के लड़की के कलयुग में बलात्कार होता ये पहले होत रहे कौनो युग निमन नहीं है हर एक युग में पाप बा तो पुण्य बा निमन बा तो बाउर बा जहाँ हित बाड़े तहे दुश्मन बाड़े कौनो युग होके पहले पाप के जन्म होला तब पाप के मिटावे वाला के जन्म होला अगर कंस के जन्म ना भय रहे तो कृष्ण भगवान धरती पर ना आते रावण के जन्म ना भय रहे तो रामचंद्र जी धरती पर ना रहते महिषासुर के जन्म ना भय रहे तो दुर्गा जी धरती पर ना रहती तो पहले पाप जन्मेला और वह कहता कि 7 वर्ष के लड़की के संग आज होता 7 वर्ष के लड़की के संग पहले भरे सुनी गीत में हाय माया हलो ए माया रूपी नथुनी में के नहीं फंसा बड़े बड़े ऋषि महात्मा लोग फंस गए हमनी के ताम आदमी बनी जा क्षण में रुष्ट होकर के बा आ क्षण में खुश होकर के बा बाबा हर बुरबक गवार लोक
हां नथाई बड़े रेशमा न था 18 बरिस से एक कहीं घोड़ी पर कहीं मेला मेला रोल देखे लगा ले चली दादा अभी घोड़ी चढ़े लायक नहीं थे आ कौन जना देहिया मलेला इनकर अगर बाबूजी के हो मलेला के मलेला आ जाने इनका के मलही लायक रह गई बड़ी हाय देखे तो घोड़ी रखी तो है सरकार इनका के लूड़ा ले धोई अरे बुरबक गवार लोग अरे कलल बानी है ना थाई बड़ नथुनी में बड़े बड़े पानी है ना थाई बड़ नथुनी में बड़े बड़े पानी यही नथुनी रूपी भास में पराशर बाबा फंस गए हेसल के गो लड़की रहली आ नदी के तीर पर बैठा रहली नाव लेके पराशर बाबा पहुंचले कहले के बचिया बचिया तनी अपन नैया पर चढ़ा लो हमारा वो पार जाए के बा बाबा नाव पर चढ़ गइले आ मछोदरी नाव खेवे लगली बीच दरिया में जब पहुंचल नाई बाबा कहले के बचिया बचिया हमारा के रतिदान करो रतिदान करबू तारा बड़ी सुंदर पुत्र के प्राप्ति होई लड़की कहलस के बाबा अपन उम्र रखे देखो हम 7 बरिस के बानी ओबरा मछोदरी के आई 7 बरिस रहे जने बरा पराशर बाबा के ईमान डोलर अरे वह कहते नहीं के बरा 7 बरिस के लड़की से बलात्कार होता अंतर इतने बाकी वो लोग कोई तो इतिहास में नाम हो गई ये बड़ा होता तो बलात्कारी में धरा जाता था बाबा से कहली कि रउआ बुझात में कि हम 7 बरिस के बानी आय अवस्था में रतिदान कहत नहीं करे के बाबा कहले कि हम पराशर बाबा ही हमारा पल में उपाय बा कमंडल से जल निकाल के आ देहिए पर छिड़क देले 7 बरिस से 16 बरिस के बना लेले कहले कि अब रतिदान करो कोनो दिक्कत नहीं खेनु कहले कि ना ये बाबा दिन में ही कुल ना कोई जाला पाप लागेला पराशर बाबा कहले के करो उपाय बा कमंडल से जल निकाल के आसमान में छोड़ देले जितना दूर में नैया रहे उतना दूर में कुहेसा घेर लेलस है जन कुहा देखत नहीं जा ई पराशर बाबा मछोदरी के देन ह सुदर्शन भैया वो अपना फायदा खातिर कुहा बरसावल असरवा रोज कचराता नहीं जा हमने सही बात कम एक्सीडेंट होता कुहेसा में गाड़ी लौकता नहीं कैसे धाई धाई लड़ा तरी सा जकार्ता के यहाँ 8 बजे पहुंचे के बा तो पहुंचता नहीं जा 10 बजे हां जी यह मछोदरिया पराशर बाबा के दिन है कुहेसा नथुनी के फांस में पराशर बाबा फसल नथुनी के फांस में पराशर बाबा फसल अजाई के मछोदारी के बालपन में नसल जाई के मछोदारी के बालपन में नसल अरे सुंदर को लाल भैया ज्ञानी है ना यही पराशर बाबा मछोदरी के देन कृष्ण व्यापन नाम के गो लड़का भइले जौन बाद में चल के वेद व्यास से विख्यात भइले जौन महाभारत के रचनाकार भइले सुंदर गुलाल भइले अरे व्यास मुनि ज्ञानी है ना थाई बड़ नथुनी में बड़े बड़े ज्ञानी है थाई बड़ नथुनी में बड़े बड़े ज्ञानी धन्यवाद ये मंच के बाद जो हमने के आदरणीय तुलसी नेताजी
हमने के गार्जियन लोग बैठ के गीत संगीत का आनंद लेता। तो जहाँ ऐसा बढ़िया भव्य मंच बा वो जब कार्यक्रमों भी वो ढंग के होके के चाहिए। कुछ होगा का पैसा लेके लिखा जाए नचनिया पर चढ़ के रुपया नहीं खले नचावे खातिर लेबे कि चढ़े खातिर लेबे महाराज चढ़ी तो दादी घोड़ी है घोड़ी इहो के नथुनी में फसल बा इहा के छोड़ी ना नारद बाबा महाराज जेकर रोज के काम बा नारायण नारायण कोई अंकुरो मन डोल गइल बिना फेंक देले कब सिल निधि के कन्या रहली विष्णुमोहनी असिल निधि अपना बेटी के हाथ देखौले नारद जी से तो मैं लिखा रहे कि जो यह पर अमर सो होई समर भूमि ते ही जीत न कोई हाथवा के रेखवा में लिखा रहे कि जे लड़की से ब्याह करी लड़ाई के मैदान में हरबे न करी इतना सुंदर रहली बिना के तार फेरल भुला गइले नारायण कहल भुला गइले सोचले कि काहे न हम ही ब्याह कर ले तब विष्णु भगवान के चल गए आ कहले कि हे भगवान तने अपन मुहवा हमरा के दे दी हमरा काम बा विष्णु भगवान सोचले कि हमर भगत हवन आई गड़हा में गिरे के मन बनौले बड़े तइका के बचावहु के बा ओहे बानर के मुंह दे देले आ बानर के मुंह लेके बाबा स्वयंवर में पहुंचल बड़न जने जने विष्णुमोहनी माला लेके घूमस बाबा उनिए मुड़ी लेके जास बुझाता कि देखले नहीं और केहू कुछ ना कहल शंकर जी के दूगो गण रहल जय आ विजय कहल के बाबा बियाह करैल बा तो शीशा तो ना मिली तनी गड़हा गुड़े में पानी होके त अपन मुहवा देख लो कि तू बियाह करे जोग बाड़ा कि ना पानी में मुंह देखले तब बानर के मुंह रहे विष्णु भगवान के श्राप दिले कि हे विष्णु तू छलिया हवा एही तरह समुद्र मंथन भइल तो लक्ष्मी सुंदर रहली त अपना लेहला आ शंकर जी के विष पिए के दे देला हमरा कितना दिन के बाद बियाह हो कर के मन भइला त केने तू से घोड़ा पर चढ़ कइला हा आ लेके चल गेला हा त जा तारा के श्राप देता नहीं कि एही बानर मुंह के चलते एक दिन धरती पर तू जन्म लेबो तारा मेहरारू के कोनो राक्षस हर के लेके चल जाई ओ दिन ही बानर के मुहवा तारा मौगी के खोजे में सहयोग करी बाकी फंसा रहले न यहाँ के कहता नहीं यहाँ के कहता नहीं कि 7 वर्ष के लड़की के बड़ा बलात्कार होता चंदा पर झंडा कहाँ गड़वाओ तरह बलात्कारी लो धराता धराई ना रउआ लखा व्यास जब ले जी लो साधु लोग के मन डोलत रहे मठिया पर प्रोग्राम करा दी यहाँ के आ यही तरह चढ़ तो कौन साधु अपन कंठी न तुर दीजिए हम साधु संत आदमी देहाती में जब हमार मन डोल जाता तो साधु लोग के छोड़ी नहीं अरे नथुनी के चक्कर में नारद भइले आधा नथुनी के चक्कर में नारद भइले आधा यही से मुहवा उनका मिल रहे बाना यही से मुहवा उनका मिल रहे बाना हर सभा में बाबा जाके अरे भैया पानी पानी है ना थाई बड़े नथुनी में बड़े बड़े ज्ञानी है ना थाई बड़े नथुनी में बड़े बड़े ज्ञानी नेताजी यही नथुनी के चक्कर में दुर्योधन एक दिन फंस गई जुआ में 5 पांडव के हरा दिलस द्रौपदी के भी हार गई आ 5 पांडव जुआ में हार के अब मुड़ी झुका के बैठा रहे लोग दुशासन का आदेश दिलस कि दुशासन जा और 5 भातार वाली के केस पकड़ के घसीटत लेके आवा लंगा क के हमरा जंघवा पर बैठा दो अब 5 जना
उनकर भतार जन रहलो मुड़ी गड़ले रहलो बोले बोले केहू कुछ ना बोले मुंह तो बोले रहे महाराज 10,000 हाथी के बल दुशासन के भुजा में रहे हां बाकी सारी घींचे लागल तब बुझाते ना रहे भैया कहबे कोई नहीं हाँ कि सारी बिच नारी है कि नारी बिच सारी है सारी ही किनारी है कि नारी है कि सारी है तो जकरा पर कृष्ण भगवान के कृपा होके ओकर केहू का बाल बाका करी हां जब लाज बच गई हां तब भीम धुनो भुजा उठा के कहले कि सभा में जितना जन बैठल बा दसों दिशा हमार बात सुने जन हम कहे जाता नहीं आज के पहले ना कोई कहले होई ना हमारा बात कोई कही हे दुर्योधन जब ना जगह पर पंचाली के बैठावे के बात करते रहे लड़ाई के मैदान में गदवा से मार के तुर जंघवा तूर दे हे दुशासन जन पंचाली के बस हरण करे के प्रयास कैला हा लंगा करे के प्रयास कैला हा लड़ाई के मैदान में तोरा छतिया पर चढ़ जाए आ तोरा छतिया के चीर के जबले हम खून ना पियम अपना पूर्वज के मुंह ना देखाए बाकी फंस रहल नथुनी के फांस में अरे दुर्योधन झुराई बहुत गुलाब जाना गादा से छुराई टूटल गुमान जा अरे भाई अभिमानी है ना थाइल बड़े नथुनी में बड़े बड़े ज्ञानी है ना थाइल बड़े नथुनी में बड़े बड़े ज्ञानी गीत संगीत के एगो मेल होला बोले जैसन गौनिहार गीत गावे ओसन के मेल धरा